मौत ही छुटकारो आहे। जाबिर जे ज़ुल्म खां बचण लाइ तव्हां लाइ इहो ई रस्तो बचियो आहे। जाबिर, तुझे ज़ुल्म में एतिरी सख नाहे रही जेका मुझे सब्र जी तासीर में ज़हर मिलाए मूंखे मरण ते मजबूर करे। मां ज़िंदा रहंदुसि। तुझे ज़ुल्म जे अंजाम ॾिसण लाइ मां ज़िंदा रहंदुसि। उन्हनि जे अंजाम जो इंतज़ार कबो आहे रमज़ान, जंहिंजा अंजाम पुछड़ा थियनि। मां त शींहं वारी ज़िंदगी गुज़ारी आहे ऐं शींहं थी मरंदुसि। ज़ालिम सदाई गिदड़ जे मौत मरंदो आहे। पंहिंजी ज़बान खे लगाम दे। खुदा जे वास्ते बाबा जी मथां रहम कर। ज़ालिम रहम जी कॾहिं बि उम्मीद न समझती। चोरी तूं फटाफट घर हल। हल न मां ओॾे न हलंदसि। मारणो अथई त मूंखे मारे छॾ। सोचे वठ चोरी, जाबिर अॻियां इनकार जे अंजाम जी तोखे ख़बर अथई। मारींदे न, मार हण गोली खत्म करे छॾ मूंखे। तुंहिंजी इन नादानी जी सज़ा तोखे न तुझे हिन पीउ खे मिलंदी। जॾहिं ही पोड़ो ज़िंदा ई न रहंदो त पोइ तूं हिन दर्द कीअं ईंदी। हाणे छा थी चई? मां बि गोली ज़ाया कोन कंदुसि। खाली ज़ाया न कर। हण गोली पंहिंजे पिस्टल जो गोलियूं सब मुझे सीने मिला है। पर छोरी चए थी त पापा जे हिफ़्ज़ में पहिरियां मूंखे ई गोलियूं हण। पोइ ठीकु आहे, पहिरियां ई हिन जी ख़्वाहिश पूरी थो कयां। जेकॾहिं माण्हू थी त मूंखे मार। मुंहिंजी धीउ तो न गुनाह कयो। मां न तोखे मारण चाहियां थो न तुंहिंजी छोरी खे, पर छोरी तुंहिंजी मूंखे मजबूर करे थी। तव्हां ॿिन्ही मां हिकु न हिकु खे पूरो करणो ई पवंदो। बाबा खे बख्श कर। मां हलां थी। मां वरी उन घर मां ॿाहिर पेर न कढंदमि। तो पोइ हल अॻियां थी। जेकॾहिं आईंदा अहिड़ी ग़लती कयई त इन जी सज़ा तुंहिंजे पीउ खे मिलंदी। घटि में घटि पंहिंजे हिन चूर पीउ जे जिस्म जो त कुझु ख़्यालु कर। आते हो अंजुदी पेड़ पुख्ता कर लालू भी चुआ। अरे यार वो तो सूंगर सां तो ॻाल्हाए, हथे खाली बीठो आहे। उनजो जहिड़े जेको इरादो ई न आहे। राजा मूंखे इहो ॿुधायो, तो अॻ में कॾहिं दुश्मनियूं कयूं न? वो तो कीअं ख़बर पए उन्हनि जी छेड़ी जो इरादो आहे ई कोन। उन करे जो हुन वटि हथ में हथियार आहे ई कोन। औज़ार न हुननि जा किथे लिकियल हुजनि ऐं असां वञूं उते असांजे मथां औज़ार ताणे ऐं ताणी टिकी थिए पोइ। यार जेके हुन वटि औज़ार हुजनि हा न हथनि में खणी बीहनि, लिकाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे हुननि खे? वञ
केर समझाए चरन के केर समझाए असा में तू मेजाल हो जे न चरन ते इस्तेमाल करी अरे बेवकूफ जी नानी लालू की पेटी कौन तो सुनानी लालू की मां तो सुनाना मां लालू जे हथ तो अची वे न उन जो यो उठ जो थपोड़ो लगी न वो तुझा ये गोड़ा कम कर छड़े दीना ये तोड़ा हिंग थींदी ये पेजी में तकलीफ में हरियाणे तोड़ा न पाड़ी मुने निहार चाड़े ने टिक टिक दे एड़ो मुकवान तो साए जो बिना रेल जे वनी शहर निकरंदे ठीक आ बस कई हाणे ये ॿुधा असांखे छा करणु घुरिजे हिनमहिल असांखे तव्हां वापसि हलणु घुरिजे शाम जो सिंगर सां मिली समूरी तालीम वठंदासीं अरे तालीम न मालूमात जो मालूमात वासाद जो नौकर न हुजी हा न त तुंहिंजी इहा खुजली मां ख़तमु कयां विच में टपे ॾियण जो वॾो शौक़ु थिए अका भरासीं मोत भरा जल्दी चइजो लालू खां पारियो तूं विड़ती विड़ती ख़तमु कयां टपाली वारो थपो खणी पोस्ट जे दॿे में विझी शहर रवानो करे छॾिया पर मिड़े मासाद जे करे असां कुझु कोन था कुझु सुमर पती जो का गिराई तो ॾह चकर चयो त मैं त कंहिंखे बि सवाली का न जे ऐं हमरा जेके तुंहिंजा रे ढगा ढगा कम जाई कोन्हनि खे ए कणक में गंद ॾिस ए पाणीअ में जेको आयो बंदि थी वियो त पाणी कोन खोलायो अथई कम चङी तरह करा न कीअं सम्झाया मां बाबा खे दिल त चवे थी त बंदूक खणी उन जे साम्हूं थी पिया न पुट न वो पंहिंजी क़यामत कारी न कजाए वो तुझो पीउ आहे मां हो मूं मथां हथ खणे थो न त मां कुझां बि कोन थो हाणे तो मथां हथ खणी न त बर्दाश्त कोन कंदुसि वो मुंहिंजो मुड़ुसु आहे मिजाज़ी ख़ुदा आहे वो मूं मथां हथ खणी सघे थो अम्मा तूं त अलाए कहिड़ी दुनिया में थी रही अॼुकल्ह अहिड़ा कानून निकिता आहिनि जो ज़ाल फरियाद करे थाणे में त मुड़ुसु टंगियो पियो हुजे सच इहो कानून निकिरी पियो फराज़ छो तूं मूंखे टंगराईंदीअ छा तो पे जेकॾहिं मां इहा ॻाल्हि सोचां न त पापी थियां तॾहिं त तूं ऐं अम्मा रोज़ थी कुटिजो त पोइ तुंहिंजी छा मर्ज़ी आहे मां थाणे ते वञी केस करे तुंहिंजे पीउ खे टंगरायां ईअं करणो पवंदी अम्मा न त बाबा कोन सुधरंदो पुट तूं त मूंखे चई पियो पर तूं बि अलाए कहिड़ी दुनिया में पियो ईअं करण त परे थियो पर जेकॾहिं पिणे सलाह कंदे बि ॿुधी वरितो न त उन ई ॾींहुं तलाक ॾेई घर मां तड़े कढी छॾींदो ये रोज रोज हिसाब खां त सुठो अथई त बाबा तोखे तलाक चुप बस हिकिड़ो लफ़्ज़ बि अॻिते न कढजाए मां थी चवां टरी वञे था मुंहिंजी अखियुनि जे अॻियां टरी वञ मां तुंहिंजे पीउ जे हथां मरण त पसंदि कंदसि पर तलाक जो कॾहिं सोचे बि नथी सघां कॾहिं बि न तुंहिंजे ज़बान मथां इहो लफ़्ज़ कीअं आयो अम्मा मुझे माफ कर अम्मा तू समझो तो हसबाना साईं चई छॾ तो हू मुझो मिजाजी खुदा है पर तू त दिली दिल में लेके पुणे बैठी काश अम्मा तुझो मजाजी खुदा सुनाने वठी अदा दे खबर मुराद रुख चढ़ियो थी या न मूंखे ॾिसी अञा ताईं त फाटू मटाईंदो थो रहे पर आख़िर केतिरो निकंदो अन्न जो मुंहुं बि चंड ॾे नेठ त साम्हूं अचणो ई पवंदुसि न नवाब छोरे खे सम्झाए मोकिलियो हूंदो त पंहिंजे कम सां कम रखजाए इहा त गोरी मूंखे बि ख़बर आहे छोरो के पक्के पीर जो पढ़ायल आहे असां बि उठनि खे चोराबा पाराए छॾिया इहो छोरो काॾे वेंदो अदा इन खां पहिरीं जो मुराद सभिनि हारियुनि सां वास्तो वधाए लत हणी वापसि शहर रवानो करे छॾियोसि हिते पेर ॼमण कोन जींदो साथ में छोरे जा तूं परेशान न थी इहो बात ॻाढ़ो छोरो अची असांजी जॻह वलारींदो ॼण असां मुंहुं ॿार जे मथां जा वञूं तूं छा थो सम्झी ईअं ई छॾे ॾींदासीं
मूं त सोचियो हुयो नवाब सां असांजी रिश्तेदारी थींदी ऐं वेझड़ाइप थींदी, पर अलाए केॾां जो वाह वरियो। कुर्ब त न थियो, नफ़रतूं वधी वयूं। गोरी तूं परेशान छो थी थी? मुंहिंजे ऐं सोट जे विच में इहा अखु ॿुट घणो वक़्तु कान हलंदी। सोट मिठो माण्हू आहे, हू घणे वक़्त ताईं असांजे नफ़रत जो ज़हर कोन पी सघंदो। मूंखे नथो लॻे त हू तव्हां वटि हली अची तव्हांखे पचाए। सोट खे एतिरो लाचार कोन्हे जो असां ॾे अचे। सोट खे पंहिंजूं ज़मीनियूं आबाद करणियूं, इन जे करे असां ॾे हली ईंदो। दिल गवाही ॾे थी त सौट असांखे ज़रूर पहुचाइण ईंदो। अड़े हेॾे मां उठनि खे जोराबा पाराए छॾिया त पोइ नवाब खान जहिड़े बोदले जी छा मजाल। झुकाईंदो सांस, अहिड़ो झुकाईंदो सांस, गोॾनि भर अची असांजे दर ते किरंदो। शेर वारनि जो पिलो कयो जाबिर खान। शेर वारा हाणे होश मां निकिरी विया आहिनि, असांजे पोयां बाह ॿारे ॾिनी अथनि। जहिड़ो उन्हनि सां तव्हां था कयो, तव्हां जूं बाहियूं असां मां था कढनि। शेर वारनि तव्हांखे ख़ाली नौकरियूं पारायूं आहिनि, मुंहिंजे मथां त सिधा फायर कया अथनि। पोइ बि मां परेशान न आहियां, तव्हां त ख़ाली परेशान थिया आहियो। जाबिर खान, शेर जो बंदोबस्तु कयो, ईअं न थिए दाद वांगुरु असांखे अकेलो अकेलो करे कुटनि। पर दाद चए थो त शेर वारनि मूंखे हथी न हेरातो। दाद कूड़ पियो हाणे। जेकॾहिं दाद कूड़ थो हणे ऐं शेर वारा उनखे अगवा करे विया त उनजे जिस्म ते को रहंद, को निशान त हुजे। तुंहिंजो मक़सदु आहे त शेर जी बंदूक दाद जे सीने ते पहुती ऐं दाद पंहिंजी कांच पुसाए हिते पहुतो आहे। ईअं हूंदो जाबिर खान। लानत आहे दाद जी ज़िंदगी ते। मूंखे अहिड़े दोस्तनि जी ज़रूरत नाहे। इन ई खां पहिरियां जो असांजा ॿिया दोस्त सलवारूं किनियूं कनि, शेर जो बंदोबस्तु कयो। सिपान खे लगाम ॾे वधल। छा कंदे तूं? तूं छा कंदे? छा कंदे तूं? जाबिर खान, ॾिसो छा था, हिननि खे माठ नथा करायो। हल हिक ॿिए खे तरड़े कुकुड़ वारियूं खड़ू हणी वठनि। शर्म ई कोन अथनि बेशर्मनि खे। हिक ॿिए जो लिहाज़ ई कोन था कनि। छो था वियो? वठो न हिक ॿिए ते गिरबान खणो, हणो न हिक ॿिए खे गोलियूं। जॾहिं इहा ख़बर शेर वटि पहुचंदी, छा सोचींदो त तव्हां भाईड़ा थी विया आहियो, डिॼी विया आहियो ऐं तव्हांजा हिक ॿिए जी गिचिन में हथ पइजी चुका आहिनि। अड़े हिन वक़्तु तव्हां सभु गॾु आहियो, पोइ बि शेर ख़ाली कद था वठो। जेकॾहिं तव्हां ईअं विड़ी अलॻि अलॻि थी वेंदव, शेर तव्हांखे अलॻि अलॻि ॿधी वञी चांटा में चोटींदो। इन लफ़्ज़ जहिड़ो ॻाल्हायो जाबिर खान, तॾहिं कावड़ थी वई। हाणे कावड़ छॾ, उथ उथ उथ, आयो बाबा। लानत तव्हांजी दोस्ती थी। थोरी घणी ॻाल्हि ते पाण में अटकिया पिया, दुश्मन त छा बणंदा। सिलसिलो न आयो आहे, उथी मां आहियां। जेकॾहिं सिलसिलो नाहे आयो त पोइ कमु घणो आहे, माण्हू खपनि। अमा सिबियाणी, जेको तो कमु ॾिसियो न, उहो कमु मूं करे छॾियो आहे। हाणे कमु कंदे कंदे जेकॾहिं मुंहिंजी अखि लॻी वई त पोइ नाराज़ छा लाइ थींदी? होॾा हू बूटा सुकंदा था वञनि, उन्हनि खे पाणी केरु ॾींदो, उन्हनि जी गुड़ केरु कढंदो? मूंखे माली वारी पघार न मिलंदी आहे अमा सिबियाणी। जेका तोखे पघार मिलंदी आहे, उन में तोखे समूरो कमु करणो आहे। जेकॾहिं तूं इन में नुक़सान तो पाई न, तूं निकिरी वञे था। अॼु हीअ बूटनि जी गुॾ बि मां कयां, सुभाणे जे बाथरूम जो मेन होल बंदि थी वञे त भंगी वारो कमु मूंखां कराईंदो छा? जी ॻाल्हि कई। मां पंहिंजे पेर ते पाण बीठो थो कुहाड़ा। जेकर अहिड़ा ॾस ॾिनामांसि किथे थी बख़्श करे। छा थो इहो बुड़बुड़ करी? मां मोटी अचां त सॼे लान जी सफ़ाई थियल हुजे, सम्झे? ॾिसो था न भाउ, हाणे मां घर जो नौकर आहियां, मूंखां मालीअ वारो कमु था वठनि। मूंखे त ख़ौफ़ आहे त किथे ईअं न त सुभाणे चवे त भंगी वारो कमु तूं कर।
ॾिसो अॻिते कमु किथे थो पर कमु करणो आहे माण्हू खपनि
इन वक्त हे तोखे कड़ो ट्रू थो लगे पर जड़े वक्त न मोटी ने बाकी को वधिक तोखे मिसरी थी मिलंदो। शरीफ थोड़ो न जो ख्याल रखजो दाद खां वधीक अख इन जी खराब थी नजर अचे। ॾिसूं पिया दादा त हिन जी अख में सूअर जो वार आहे पर असां बि त तुंहिंजा भाउ रहूं हिन जी अख में वार रहण ॾींदासीं। मां जेसी ताईं खरां थी चा न इन जो ख्याल रखजो दाद खे खणी आयासीं न कंहिं बि कोन ॾिठो हिन खे खणण वक्त खणनि ॾिठो आहे। हींअर ताईं जाबिर ख़ान खे ख़बर पहुची वई हूंदी हिन खे छॾाइण लाइ जाबिर ख़ान न चोटीअ जो ज़ोर लॻाईंदो। अदा तूं बेफ़िक्र थी हलियो अॼु असां हू बुआ जो हे तुरंदो। ठीकु आहे अदा त पोइ कयोसि कारवाई शुरू। मां तव्हांजे मानी जो बंदोबस्तु करे अचां थो। अदा शरीफ त खेॾण वधे सां क़िस्मत सां हथ आयो हाजी बाबा हाजी बाबा हाजी बाबा हाजी बाबा रलियूं कोन थो करिया पर मां चवां थो त तव्हांजे लाइ ॿियो चांहि जो कोप खणी अचां। चाहे अरे ही कोप भरियो पियो आहे हाणे त चाहे ॾेई वियो आहे वरी चाहे तव्हांखे चांहि जो कोप ॾेई वियोसि छा वञ मुंहिंजो त दिमाग़ ई कमु छॾे वियो आहे। इनो बाबा चवां सच पुराणो थी वियो आहे दिमाग़ कमु तुंहिंजो त कोन थो करे। पर ॿी ॻाल्हि त ॿुध केतिरा दफ़ा चयो थी मां त मुंहिंजे पेरनि में न वेहंदो कर। हाजी बाबा मूंखे जेको सुकून तव्हांजे भरिसां हेठि वेहंदे मिलंदो आहे न शायदि अहिड़ो सुकून मूंखे क़बर में बि नसीब न थिए। अहिड़ियूं ॻाल्हियूं न कंदो कर ॾींदो बाबा हाणे मां लाइ तूं आराम कर मूंखे जेतिरी निंड आहे काॾे आराम करंदो बाबा वञा पियो आराम कर कमरे में। हाँ बाबा पंहिंजे कमरे में तुंहिंजे कमरे में वेठो छा न बाबा कमरे में घुट सुठा ड्राइंग रूम में वॾो मसूर लेलस त लॻी पई आहे हिते आराम कयो न बाबे। हाणे तूं बि हवा खा मां लाइ थो आराम कयां। हा बा ठीकु आहे बा ॾिसो था न दोस्तो हिन दफ़े त बची वियुसि अॻिते भला मालिक आहे छो जो कमु खणो आहे माण्हू खपनि।